ओजी ले साबुन ले जा। कहाँ ले? ओजा ले। कहाँ ले? ओजा ले। कहाँ ले? जहाँ तारा कुल खानदान के देवता वाले लगाओ जितना लगाओ उतना उतना दया को तकतिया देखा नहीं है ये आज ले उनका के हम पनियो ना लगाओ नहीं आज ही का के पूरा बबूच के लगाओ तनी हाल चुप रहो लागत तो मंडली छोड़े के परी हमरा ये मंडली हम जाना था नहीं छोड़ा ऐसे के अगले का भोगा तर का हम लोहे दे मार के बुआ दे तो चाह तर के मंडली छोड़ दे जहाँ जहाँ जाए वो जी जाए जहाँ जाए वही जी पाइबा नैना होश में रह तू जनतर जे पहला उठे बिहा करे ए नतीराम हेलो अब रहे ना दी आगे काम करी ई तरह याद भाई तारा लेके को पूजोले बिया एगो लड़का बियाह कर लेलो साल भर पहले है सत्येंद्र शर्मा जी कहले है इनका किशोर देलो तारा के 25 में धइले बिया 26 में हो जाई ओकरा बाद राजा में है राजा में 6 महीना का एक और कांटेक्ट बा इहो हंसत है सोचे ले कि हमारा से आदमी के बियाह करली तो बहुत भाग्यशाली ऐसे कि एको आदमी तो कोले सो नहीं करे से चुप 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 एगो बियाह कर लेलो बउआ हम तरह से बियाह थोड़ी करे बहुत पहले तहार नाना ही रहले तारा माई के बियाह करे के हमरा लगे ना कोई हाँ हम ना कोई अब तू हमरा से बियाह कर मार के मोली के मार मार एगो नौवा बियाह कर लेलो सैली हमर नौवे नार एही ना एगो दुल्हा बड़ी चालाक रहे हर साल एगो बियाह करे आ साल भर के बाद छोड़े हर साल एगो बियाह करे अगला साल छोड़े ए अजय मंगवा दे उ दुल्हा इतना माने मनरार रहे जे हर साल करे दूसरा साल छोड़े एक साल करे एक साल छोड़े 9 गो बियाह कइलो जब 9वां मौगी होती है तब पैर के दुआरिये पे कहता आ गईली मोर नौवे नार आ गईली मोर नौवे नार तो मौगियो ताकती है का कहत रे कहते जे आ गईली मोर नौवे नार आ गईली मोर नौवे नार तो दुल्हनिया को ते जंगलवा में है दुल्हनिया कहती है का कह दिया ए निरहू ए नाती नाती नौवे नार कहता रह नौवे नार ए निरहू तारा लेके 13 हूँ अभी 4 गो आगे बनी हो तू 9वें न ले बड़ा हमार 13वां तू हो अब साल भर के बाद 14वां पे जाए बोले कि हम तो 13 ही में बनी रे ये तो 14वां में जाए के प्लान भी है पूरा हाल खोले बबुआ टेंशन बैठा है बियाह करने देखो मैं वादी में नहीं हो कोई ले देखा आई बड़े ना लवन में रहती है जब नहमान हो जाला तो दुल्हा का राई जब नहीं छाला अब 1 मिनट कर दी दुल्हा का माई बने माई ओरिजिनल डुप्लीकेट काहे जी खड़ो के बबुआ इता हमरा एक आँखी के लकड़ी बाड़े ढकनी में दे रे तनी अरे हमर बाबू आई मोहल्ले ने कका ई दादा पोछिटवो न बने के लू नहीं खे ई मोहल्ले बियाह ना करके अशुद्ध हो जाला मने गबड़ा गइल बा तू बिहावा के चक्कर में गबड़ा गइल बाड़ो राई जवाई नया बाई छे अरे देखिए रे केहू नजर नावे दुल्हाऊ के केहू नजर नावे ढाकना पर लात धो के हिल जाए अब तू 1 मिनट खाती हजामिन बन जा और नोहर नहीं ले लो 1 मिनट खाती तो हजामिन का रोल करो बैठा लो दूल्हा के इहे हई मुन्ना भाई हजामिन के रोल ले लो बड़ी मुन्ना भाई हजामिन के रोल ले लो बड़ी नोहा का
जब भगवान राम के हजामी नोह कटे गईली, हजामी जब नोह कटे गईली, लोग कहते हजामी नोह काटो, अब हजामी नोहरी लेके तवाइल बिया, कहते जी किंग काटी लालावा में लालावा और मिलाई कोई से माई हो, और लोहावा में लोहावा कहा तरीके एक तो हमारा रंग लाल, दूसरे में राम के ओगरी लाल, आई लोहा में अब नूह कैसे ठिकाई, इतना सुंदर तो हम नूहे नहीं देख ले। ललवा में ललवा अरे छुआई कैसे माई, और लोहावा में लोहावा छुआई कैसे माई हो, लोहावा में लोहावा छुआई कैसे माई हो। इन्हें राम जी स्नान करके नोह कटाई, नोह रंगाई, आके चौका पर बैठा तनी तब महतारी बैठ जाती है। यही जी माई लो हमने के का करेला का श्रीमती नैना जी 1 मिनट कहती भगवान राम के तू माता बने के बाद कौशल्या के रूप धर के बाद माथा पर मोर धो दो। अभी मौर रुआ कंपनी में तैयार होता। ए पटेरा मोर बनाओ, इहो बेचारा बहुत हैरान हो जाला, देखो तरफ मुहवा उड़ के दाती इहो भगवान को के देह देहले बुझाले जो उबालल अंडा हो बढ़िया कौशल्या। यही जी महतारी बैठेली इमली घोटे खाती की बहिना जो हेली नहीं जे भी अपना माई के देखो तो नजर से ओकरा से देखी निवेदन बा बाहरे हमने के माता पिता जन बाप हमने के कान्हा पर लेके घूमता रहे, ना हम राम के देखले बानी, ना कृष्ण के देखले बानी, ना कोनो देवता के देखले बानी, लेकिन वो राम के देखले बानी जो नाम हमरा के कान्हा पर ले ले, वो सीता के देखले बानी जौन सीता हमरा के पैदा कैले बाड़ी, ना मंदिर में राम लोकता रहे, ना मस्जिद में लोकता रहे, और हमार माई बाप हमरा प्रत्यक्ष बाड़े जेकर सुख दुख सब हम जानता नहीं, तो वो राम सीता के हम पूजा ना करे तो केकर करेगी। बाहरे हमनी के माई इमली घोटे पड़ी जाली, अब मामा लो आवेला अपना भगिनवा के मुँह में 5 गो आम के डंटी कटा दी, पुलौआ के डंटी अब भगना काट ली है, अब माई के हाथों पर थूक देले, अब मामा पनिया के संगे बहनिया के पिया दे। जोरे माई बेटा के थूकल खाए कोई, बेटा के थूकल माई खा जाली, आ वो माई से बेटा लो घड़ी अलगा हो जाता। बताई तो जी माई के पूजा न करी, बाप के पूजा न करी, वो बेटा के रहले आ कुकुर के रहले बराबर।